इश्क वल्ला बड़ा ही तड़पाउंदा है किसी से प्यार ले, अखां तरस के फरियाद कर दियां ने किसी दे इंतजार ले, हर रूह कोलों मंगदी बस एक ही दुआ, कदे आ भी जा सजना इस इश्क बेशुमार ले। तुसी सोच रहे होने ना मैं किदा इंतजार कर रही हूँ, है कोई कमला जा भोला जा लड़ाका जा मेरा मजनू। ਐਕਚੁਅਲ ਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰੀਤ ਨੂੰ ਪਿਆਰ ਹੋਇਆ? ਹਾਂ ਹੋਇਆ ਸੀ ਪਿਆਰ, ਫਿਰ ਤਾਂ ਹੀ ਅਧੀਨ ਦੇ ਵਿੱਚ ਪੂਰਾ 100% ਕੀਤਾ ਹੈਗਾ। ਨਹੀਂ ਇੱਦਾਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਕਈ ਕੰਮ ਨੇ ਫਿਲਮਾਂ 'ਚ ਜੋ ਕੀਤੇ ਮੈਂ ਕਦੇ ਨਹੀਂ ਕੀਤੇ ਲਾਈਫ 'ਚ, ਅਤੇ ਐਕਸ਼ਨ ਤੁਸੀਂ ਮੰਨੋਗੇ ਮੈਂ ਅੱਜ ਤੱਕ ਮੇਰੀ ਲੜਾਈ ਨਹੀਂ ਹੋਈ ਕਦੇ ਲਾਈਫ 'ਚ, ਐਕਸ਼ਨ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਅਸਲ 'ਚ ਮੈਂ ਕੋਈ, ਸੋ ਚੰਗੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਜੋ ਵੀ ਹਾਂ ਜਿੱਥੇ ਵੀ ਹਾਂ ਇਹਨਾਂ ਕਰਕੇ ਹਾਂ, ਸੋ ਖੁਸ਼ੀ ਹੁੰਦੀ ਕਾਫੀ। ਅਸੀਂ ਤਾਂ ਪੁਲਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਸਰਵਿਸ ਕੀਤੀ ਹੈ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰੇ ਜ਼ਿਲ੍ਹਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੌਕਾ ਮਿਲਿਆ ਆਪਾਂ ਨੂੰ ਕੰਮ ਕਰਨ ਦਾ, ਪਰ ਇਹ ਸ਼ੌਕ ਤਾਂ ਬਈ ਇਹਦਾ ਅਲੱਗ ਹੈ, ਨਵਾਂ ਹੈ। ਇਹਨੇ ਬਹੁਤ ਮਿਹਨਤ ਕੀਤੀ ਹੈ ਬੱਚੇ ਨੇ, ਜਦੋਂ ਬੱਚਾ ਮਿਹਨਤ ਕਰਕੇ ਅੱਗੇ ਆਉਂਦਾ ਨਾ ਫਿਰ ਜਦੋਂ ਸਮਾਂ ਆਉਂਦਾ ਕਾਮਯਾਬੀ ਤਾਂ ਫਿਰ ਨੈਚੁਰਲੀ ਖੁਸ਼ੀ ਦੇ ਆਂਸੂ ਜਾਂ ਜਿੱਦਾਂ ਕਹੋ ਮਿਹਨਤ ਦੇ ਆਂਸੂ ਉਹ ਆ ਜਾਂਦੇ ਅੱਖਾਂ ਦੇ ਵਿੱਚ। ਸਭ ਤੋਂ ਖਾਸ ਕੀ ਲੱਗਿਆ ਮੂਵੀ ਦੇ ਵਿੱਚ? ਮਜਨੂੰ ਦੀ ਐਕਟਿੰਗ। ਕੀ ਖਾਸ ਕੀ ਲੱਗਿਆ ਇਹਦੇ ਵਿੱਚ? ਔਰ ਚ ਜਿਹੜਾ ਖਾਸ ਹੋ ਲੱਗੇ ਜਦ ਕਿ ਰਿੰਦੀ ਜੀ ਰੋ ਰਹੇ ਸੀਗੇ। ਇਮੋਸ਼ਨਲ ਹੋ ਗਿਆ ਫਿਰ ਤੁਸੀਂ। ਐਕਸਾਈਟਮੈਂਟ ਹਮੇਸ਼ਾ ਹੀ ਬਹੁਤ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਕੋਈ ਵੀ ਫਿਲਮ ਹੋਵੇ, ਕੋਈ ਵੀ ਫਿਲਮ ਜਦੋਂ ਵੀ ਮੇਰੀ ਆਉਂਦੀ ਹੈ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਐਕਸਾਈਟਮੈਂਟ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਐਤਕੀ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਐਕਸਾਈਟਮੈਂਟ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਡੈਡ ਨਾਲ ਖੜ੍ਹੇ ਨੇ, ਚਾਚਾ ਜੀ ਨਾਲ ਨੇ, ਸੋ ਸਾਡੇ ਬ੍ਰਿਗੇਡੀਅਰ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਨੇ, ਜਦੋਂ ਵੀ ਜੋ ਮੈਂ ਹਮੇਸ਼ਾ ਪਹਿਲੇ ਦਿਨ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਮੈਨੂੰ ਦੇਖਦੇ ਆ ਰਹੇ ਹੋ, ਜਿੰਨਾ ਵੀ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਦੇਖਿਆ, ਮੈਂ ਹਮੇਸ਼ਾ ਇਹੀ ਕਿਹਾ ਕਿ ਮੈਂ ਜੋ ਵੀ ਹਾਂ ਜਿੱਥੇ ਵੀ ਹਾਂ ਇਹਨਾਂ ਕਰਕੇ ਹਾਂ, ਸੋ ਖੁਸ਼ੀ ਹੁੰਦੀ ਕਾਫੀ, ਨਰਵਸਨੈਸ ਤਾਂ ਨਹੀਂ ਬਟ ਥੋੜ੍ਹੀ ਐਕਸਾਈਟਮੈਂਟ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈ। ਬਾਕੀ ਮੈਂ ਚਾਹੁੰਦਾ ਤੁਸੀਂ ਫਿਲਮ ਦੇਖੋ, ਗੱਲਾਂ ਆਪਾਂ ਉਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਰੀਏ, ਪਿਛਲੇ 10 ਦਿਨਾਂ ਤੋਂ ਅਸੀਂ ਫਿਲਮ ਬਾਰੇ ਗੱਲਾਂ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ, ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਜੇ ਹੁਣ ਵੀ ਮੈਂ ਉਹੀ ਗੱਲਾਂ ਕਰੀ ਗਿਆ ਕਿ ਸਾਡੀ ਫਿਲਮ 'ਚ ਇਹ ਹੈ ਸਾਡੀ ਫਿਲਮ 'ਚ ਉਹ ਹੈ, ਫਿਰ ਉਹ ਚੰਗਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ, ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਫਿਲਮ ਦੇਖਿਓ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ। ਕਿਵੇਂ ਤੁਸੀਂ? ਠੀਕ ਹੋ? ਬਿਲਕੁਲ ਬਿਲਕੁਲ ਫਾਈਨ। ਰਾਈਟ ਸਰ, ਅਸੀਂ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਦੇਖਦੇ ਹੁੰਦੇ ਆ ਕਿ ਭਾਜੀ ਕਿੰਨਾ ਮਤਲਬ ਤੁਹਾਡੇ ਕੰਮ ਵਿੱਚ ਵੀ ਹੱਥ ਬਣਾਉਂਦੇ ਆ ਕਿ ਦੇਖਦੇ ਆ ਨਾ, ਸੋ ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕੰਮ ਨੂੰ ਮਤਲਬ ਐਪਰੀਸ਼ੀਏਟ ਕਰਨ ਲਈ ਆਏ ਹੋ, ਪਿੱਠ ਥਾਪੜਾ ਦੇਣ ਆਏ ਹੋ, ਕਿਵੇਂ ਲੱਗ ਰਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ? ਦੇਖੋ ਜਦੋਂ ਬੱਚੇ ਤਰੱਕੀ ਕਰਦੇ ਆ ਨਾ ਤਾਂ ਫਿਰ ਮਾਂ ਬਾਪ ਨੂੰ ਬਹੁਤ ਖੁਸ਼ੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਬਹੁਤ ਖੁਸ਼ੀ ਹੁੰਦੀ ਮਾਂ ਬਾਪ ਨੂੰ ਜਦੋਂ ਕੋਈ ਬੱਚਾ ਮਿਹਨਤ ਕਰਕੇ ਅੱਗੇ ਆਉਂਦਾ, ਸੋ ਅਸੀਂ ਅੱਜ ਸਾਰੀ ਫੈਮਿਲੀ ਇਸ ਇਹਨਾਂ ਦੀ ਪ੍ਰੀਤ ਦੀ ਜਿਹੜੀ ਮਤਲਬ ਖੁਸ਼ੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਿਲ ਹੋਏ ਹਾਂ ਤਾਂ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਖੁਸ਼ ਹਾਂ, ਸਾਨੂੰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਖੁਸ਼ੀ ਹੈ। ਇਹ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਫਿਲਮਾਂ 'ਚ ਕੰਮ ਕਰਦਾ ਇਹ ਸ਼ੁਰੂ ਤੋਂ ਹੀ ਕਰਦਾ ਆ ਰਿਹਾ, ਸ਼ੁਰੂ ਤੋਂ ਹੀ ਮਤਲਬ ਐਕਟਿੰਗ ਨਾਲ ਚੁਟਕਲੇ ਸੁਣਾਉਣੇ ਜਾਂ ਕਿਸੇ ਵੀ ਗੱਲ ਦੇ ਵਿੱਚ ਮਜ਼ਾਕ ਕਰਨਾ, ਕਿਸੇ ਦੀ ਨਕਲ ਕਰਨਾ, ਬੋਲੇ ਸ਼ੁਰੂ ਤੋਂ ਸੀਗਾ, ਜੋ ਹੁਣ ਕਰਦਾ ਹੈ ਸੇਮ ਸ਼ੁਰੂ ਤੋਂ ਕਰਦਾ ਆ ਰਿਹਾ। ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਤਾਂ ਪੁਲਿਸ ਵਾਲੇ ਹਾਂ, ਸਾਨੂੰ ਕਿਤੇ ਸ਼ੌਕ ਨਹੀਂ ਹੈ, ਅਸੀਂ ਤਾਂ ਪੁਲਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਸਰਵਿਸ ਕੀਤੀ ਹੈ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰੇ ਜ਼ਿਲ੍ਹਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੌਕਾ ਮਿਲਿਆ ਆਪਾਂ ਨੂੰ ਕੰਮ ਕਰਨ ਦਾ, ਪਰ ਇਹ ਸ਼ੌਕ ਤਾਂ ਬਈ ਇਹਦਾ ਅਲੱਗ ਹੈ, ਨਵਾਂ ਹੈ। ਇਹ ਖੁਸ਼ੀ ਦੇ ਹੰਝੂ ਹੈ, ਵੈਸੇ ਹੰਝੂ ਨਹੀਂ ਹੈਗੇ, ਚਿੰਤਾ ਨਾ ਕਰੋ ਫਿਰ। ਇਹਨੇ ਬਹੁਤ ਮਿਹਨਤ ਕੀਤੀ ਹੈ ਬੱਚੇ ਨੇ, ਜਦੋਂ ਬੱਚਾ ਮਿਹਨਤ ਕਰਕੇ ਅੱਗੇ ਆਉਂਦਾ ਨਾ ਫਿਰ ਜਦੋਂ ਸਮਾਂ ਆਉਂਦਾ ਕਾਮਯਾਬੀ ਤਾਂ ਫਿਰ ਨੈਚੁਰਲੀ ਖੁਸ਼ੀ ਦੇ ਆਂਸੂ ਜਾਂ ਜਿੱਦਾਂ ਕਹੋ ਮਿਹਨਤ ਦੇ ਆਂਸੂ ਉਹ ਆ ਜਾਂਦੇ ਅੱਖਾਂ ਦੇ ਵਿੱਚ, ਸੋ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਤੁਹਾਡੇ ਸ਼ੁਕਰਗੁਜ਼ਾਰ ਹਾਂ ਤੁਹਾਡਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ, ਥੈਂਕ ਯੂ ਵੈਰੀ ਮੱਚ, ਬਹੁਤ ਮਿਹਰਬਾਨੀ। ਹਜੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਪ੍ਰੀਤ ਕਹੋ, ਬਿਕੋਜ਼ ਮੈਂ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਇੰਨਾ ਪਿਆਰ ਮਿਲੇ ਪ੍ਰੀਤ ਨੂੰ ਕਿ ਅਸੀਂ ਮਤਲਬ ਮੈਂ ਪ੍ਰੀਤ ਹੀ ਬਣ ਕੇ ਰਹਿ ਜਾ। ਮਜਨੂੰ ਨਹੀਂ ਦਿਖ ਰਿਹਾ ਨਾਲ, ਐਕਚੁਅਲੀ ਵੇਅਰ ਇਜ਼ ਮਜਨੂੰ? ਮਜਨੂੰ
ਤੁਸੀਂ ਆਵਾਜ਼ ਮਾਰੋਗੇ ਤਾਂ ਬਜਨੋ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਐਂਡ ਥੈਂਕ ਯੂ ਤੁਸੀਂ ਆਏ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਟਾਈਮ ਦਿੱਤਾ ਥੈਂਕ ਯੂ ਸੋ ਮਚ ਮਜਨੂ ਨਾਮ ਰੱਖਾ ਗਿਆ ਹੈ ਅਭੀ ਜਬ ਆਡੀਅੰਸ ਜਬ ਮੂਵੀ ਦੇਖੇਗੀ ਤਬ ਉਨਕੋ रियल मजनू समझ में आएगा कि व्हाट इज़ द मजनू और प्रयास ये रहेगा कि पंजाब के अंदर में बैक टू बैक लव स्टोरी जावे इसके बाद में हमारी एक नई फिल्म आने वाली है प्रीत वो भी उसकी भी सारी प्लानिंग चल रही है तो वो भी एक लव स्टोरी के एंगल से ही है सो फाइनली ओ पल आ गया जिसका बेसब्री नाल इंतजार सी वड़े पर्दे के उपर पंजाबी फिल्म मजनू रिलीज़ हो चुकी है तो दर्शकों को ये जिहड़ी फिल्म है बेहद पसंद आएगी क्योंकि लव स्टोरी के उपर आधारित हैगी है जिस देख सकते हो कि एक मजनू जिस दियाँ दो दो लैला होंदिया ने दो लैला के विचकार मजनू जिहड़ा कि बाखूबी अपना किरदार निभांदा हैगा सो किवें यह फिल्म सारे दर्शकों को लगी अज ग्रैंड प्रीमियम होया उस तो बाद दर्शकों का की कहना आओ जानते हैं लगी मूवी मूवी अच्छी सब तो खास की लगे मूवी मजनू की एक्टिंग तो तुम भी फैन हो गए फुल पैसा वसूला मूवी ते म्यूजिक वगैरह किवें लगे म्यूजिक बहुत अच्छा है मूवी का कनेक्ट करता है मतलब आप मैं कनेक्ट ता ही कर पाई क्योंकि म्यूजिक अच्छा सा तो जो मैसेज ये दिता गया वो बाकी वो एक्चुअल दे भी तुसी स्क्रीन ते देखा कि किस तरह दे नाल वो प्यार दे विच बिल्कुल फील हो रहा है की खास की लगे और जेड़ा खास हो लगे जद की रेंदी जी रो रहे सीगे इमोशनल हो गया फिर तुसी बहुत शानदार सी पिक्चर और प्रीत भाई का बहुत वधिया काम किया होया दे विच और परमात्मा ने दिया ना फिल्म बहुत सोनी चाहिए बहुत अच्छी बहुत अच्छी की खास की लगे इस मूवी दे विच लाइक न्यू फेसेस थे तो आई लव दैट सब तो एक्टिंग वधिया किसे लगी ऑफ कोर्स सबकी अच्छी थी तो प्यार दे विच इस तरह दे नाल अपने आप नु वार देना सही है ਸ਼ਿੱਦਤ ਵਾਲਾ ਲਵ ਸ਼ਿੱਦਤ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਸ਼ਿੱਦਤ ਵਾਲਾ ਲਵ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਿਆ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਲੈਲਾ ਮਜਨੂ ਦੇ ਵੀ ਸੀਗਾ ਪਹਿਲਾਂ ਹੋ ਗਿਆ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਵੇਂ ਲੱਗੀ ਨਹੀਂ ਜੋ ਇਹ ਕਹਿਣਗੇ ਉਹਨੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਸੇਮ ਕਾਪੀ ਕਰਦੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਵੀ ਸੇਮ ਕਾਪੀ ਪੇਸਟ ਅੱਛੀ ਲੱਗੀ ਜਾਂ ਬੁਰੀ ਲੱਗੀ ਬੋਲਿਆ ਅੱਛੀ ਬੋਲਿਆ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਦੱਸੋ ਵੀ ਕਿਵੇਂ ਲੱਗਿਆ ਆਈ ਵੁੱਡ ਸੇ ਡਾਇਰੈਕਸ਼ਨ ਨੂੰ ਥੋੜੀ ਹੋਰ ਜ਼ਰੂਰਤ ਸੀਗੀ ਕੀ ਚੀਜ਼ ਡਾਇਰੈਕਸ਼ਨ ਦੀ ਹੋਰ ਜ਼ਰੂਰਤ ਸੀਗੀ ਤੇ ਨਿਊ ਫੇਸਿਸ ਹੈਗੇ ਆ ਵਧੀਆ ਰੋਲ ਕੀਤਾ ਨਾ ਯਾ ਕਿੰਨੇ ਨੰਬਰ ਦੇਣਾ ਚਾਹੋਗੇ 10 ਆਊਟ ਆਫ 10 ਆਈ ਵੁੱਡ ਰੇਟ 8 8 ਦੇ ਸੌਂਗਸ ਕਿਵੇਂ ਮੂਵੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸੌਂਗਸ ਆ ਗੁੱਡ ਆਈ ਲਾਈਕ ਟੂ ਪੇ ਦਰਦੀਆ ਐਂਡ ਦ ਵਨ ਵਿਚ ਵਾਸ ਖੇਤਾਂ ਚ ਹੋ ਰਿਹਾ ਸੀ ਨਾ ਉਹ ਵਾਲਾ ਅੱਛਾ ਲੱਗਾ ਐਕਚੁਅਲ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਦੇਖਿਆ ਕਿ ਬਾਕੀ ਪਿਆਰ ਜੋ ਪਹਿਲਾਂ ਦੇ ਦੌਰ ਚ ਹੁੰਦਾ ਸੀ ਅੱਜ ਦੇ ਦੌਰ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਪਿਆਰ ਹੈਗਾ ਕਿ ਸਿਰਫ ਇੱਕ ਹਿੰਮਤ ਆਗੀ ਹੈ ਨਹੀਂ ਬਿਲਕੁਲ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈ ਵੀ ਹੁਣ ਮਤਲਬ ਨਹੀਂ ਕਿਹਾ ਚੱਲ ਸੜਦੇ ਆ ਆਫ ਕੋਰਸ ਜਿਵੇਂ ਜਿਵੇਂ ਏਜ ਵੱਧਦੀ ਰਹਿੰਦੀ ਜਾਂ ਜਿਵੇਂ ਜਿਵੇਂ ਚੇਂਜਸ ਆਉਂਦੇ ਰਹਿੰਦੇ ਆ ਵਰਡ 'ਚ ਆਫ ਕੋਰਸ ਪਿਆਰ ਵੀ ਉਦਾਂ ਹੀ ਚੇਂਜ ਹੁੰਦਾ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਵੀ ਪਿਆਰ ਸਮੇਂ ਨਾਲ ਬਦਲਦਾ ਹਾਂ ਜ਼ਰੂਰ ਜੀ ਹੁਣ ਉਦਾਂ ਦਾ ਪਿਆਰ ਨਹੀਂ ਰਹਿ ਗਿਆ ਸਹੀ ਦੱਸਾਂ ਥੈਂਕ ਯੂ ਇੱਕ ਆਇਓ ਤੁਸੀਂ ਵੀ ਤੇ ਮੈਂ ਜਿਸ ਲੈਲਾ ਮਜਨੂ ਲੱਗ ਰਿਹਾ ਕਿਵੇਂ ਲੱਗੀ ਮੂਵੀ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਮੂਵੀ ਸੀ ਜਿਵੇਂ ਬਹੁਤ ਜਿਵੇਂ ਜੈਸਾ ਉਹਨਾਂ ਲੱਗ ਰਿਹਾ ਸੀ ਕਿ ਨਵੇਂ ਆਰਟਿਸਟ ਹੈ ਨਵੇਂ ਸਭ ਕੁਝ ਹੈ ਤੇ ਉਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਥੋੜਾ ਦਿਲ ਸੀਗਾ ਵੀ ਵਧੀਆ ਨਹੀਂ ਹੋਏਗੀ ਬਟ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਮੂਵੀ ਆ ਸਭ ਰੈਂਡਮ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰਾ ਚੱਲ ਰਿਹਾ ਸੀਗਾ ਤੇ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਸੀ ਸਾਰਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਥੈਂਕ ਯੂ ਬਾਕੀ ਤੁਸੀਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਹੱਥ ਤੁਹਾਡੇ ਚਲਾਉਣੀ ਇਹ ਹਾਂ ਜ਼ਰੂਰ ਵੇਖਣ ਆਇਓ ਸਾਰੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਵੇਂ ਲੱਗੀ ਬਹੁਤ ਮਾਈਂਡ ਬਲੋਇੰਗ ਸੁਪਰ ਕੀ ਖਾਸ ਕੀ ਲੱਗਿਆ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਦਾ ਮੈਨੂੰ ਜਿੱਦਾਂ ਕਨਸੈਪਟ ਟ੍ਰਾਇੰਗਲ ਵਾਲਾ ਡਿਫਰੈਂਟ ਸੀ ਅੱਜ ਤੱਕ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਪੰਜਾਬੀ ਮੂਵੀ 'ਚ ਇੱਦਾਂ ਦਾ ਦਿਖਾਇਆ ਗਿਆ ਕਿਉਂਕਿ ਪੰਜਾਬੀ ਮੂਵੀ ਆਲਮੋਸਟ ਜਿਹੜਾ ਨਾਮ ਰਹਿ ਗਿਆ ਉਹ ਇੱਕ ਕਮੇਡੀ ਦਾ ਰਹਿ ਗਿਆ ਵੀ ਜੇ ਪੰਜਾਬੀ ਮੂਵੀ ਹੈ ਤਾਂ ਉਹ 'ਚ ਹਾਸਾ ਹੀ ਹੋਊਗਾ ਬਸ ਉਹਦੇ ਨਾਲ ਉਹ ਹਟ ਕੇ ਬਣਾਈ ਹੈ ਬਾਕੀ ਤਾਂ ਸਭ ਮਸਤ ਹੈ ਫੁੱਲ ਪੈਸਾ ਵਸੂਲ ਮੂਵੀ ਹੈ ਪੈਸੇ ਵਸੂਲ ਹੈ ਪੈਸੇ ਜ਼ਿਆਦਾ ਕਿਤੇ 140,000 ਰੁਪਏ ਦੀ ਟਿਕਟ ਹੈ ਓਕੇ ਇੰਨੇ ਵਸੂਲ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਮੂਵੀ ਤਾਂ ਤੁਹਾਡਾ ਵੀ ਪਿਆਰ ਉਦਾਂ ਦੀ ਹਾਂ ਮੇਨ ਹੁੰਦਾ ਬੰਦਾ ਬੋਰ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਉਹ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਓਕੇ ਚਲਦੀ ਰਹਿੰਦੀ ਰੈਂਡਮ ਓਕੇ ਤਾਂ ਬਾਕੀ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਦੇਖਿਆ ਗਿਆ ਕਿ ਇੱਕ ਆਪਣੇ ਪਿਆਰ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਦੇ ਲਈ ਆਪਣੀ ਜਾਨ ਕੁਰਬਾਨ ਕਰਦੀ ਹੈ ਹਾਂ ਦੇਖੋ ਹੈ ਇੱਦਾਂ ਦੇ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਜਿਹੜੇ ਮਜਨੂੰ ਕਲਾਕਾਰ ਹੈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਕਰਨਾ ਉਹ ਕਰ ਜਾਂਦੇ ਕੋਈ ਵੱਡੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ ਹਨਾ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਦਿਖਾਇਆ ਉਦਾਂ ਦਾ ਅਸਲੀਅਤ ਗੱਲਾਂ ਲੱਗੀਆਂ ਦੇ ਦੁੱਖ ਲੱਗੀ ਵਾਲਾ ਜਾਣਦਾ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਕਦੇ ਹੋਈ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹ ਸਮਝ ਸਕਦਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਕਦੇ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਨਹੀਂ ਕੀਤੀਆਂ ਉਹਨਾਂ ਲਈ ਇਹ ਸ਼ਾਇਦ ਬੋਰ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਬਾਕੀ ਟਾਈਟਲ ਲਾਈਨ ਵੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਟਰੂ ਲਵ ਨੈਵਰ ਡਾਈ ਬਾਕੀ ਇਹ ਰਿਐਲਿਟੀ ਹੈਗੀ ਹੈ ਮੰਨਦੇ ਹੋ ਨਹੀਂ ਹਾਂ ਹੈ ਵੀ ਨਹੀਂ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਅੱਜ ਦੇ ਦੌਰ 'ਚ ਹੈਗੀ ਹੈ ਨਹੀਂ ਅੱਜ ਦੇ ਦੌਰ 'ਚ ਥੋੜ੍ਹੀ ਘੱਟ ਹੈ ਬਟ ਠੀਕ ਹੈ ਕਰਨ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਕਰ ਜਾਂਦੇ ਆ ਕੀ ਮੈਮ ਤੁਸੀਂ ਐਗਰੀ ਕਰਦੇ ਹੋ ਪਿਕਚਰ ਤੇ ਯਾ ਆਫ ਕੋਰਸ ਮੇਰੀ ਘਰ ਵਾਲੀ ਕਰੇਗੀ
ਸੋ ਮਜਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਆ ਰਹੇ ਹੋ, ਕਿਵੇਂ ਲੱਗੀ ਜੀ ਮਜਨੂੰ ਮੂਵੀ? ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਮੂਵੀ ਜੀ, ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਸਟੋਰੀ ਹੈ, ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਸਟੋਰੀ। ਸੋ ਬਾਕੀ ਅੱਜ ਦੀ ਜਨਰੇਸ਼ਨ ਨੂੰ ਬਾਕੀ ਐਕਚੁਅਲ ਜਿਹੜਾ ਰੀਅਲ ਲਵ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਮਾਇਨੇ ਪਤਾ? ਬਿਲਕੁਲ, ਇਸ ਮੂਵੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤਾਂ ਹੋਰ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਏਗਾ ਲੋਕਾਂ ਨੂੰ। ਅਤੇ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਇਮੋਸ਼ਨਲ ਮੂਵੀ ਸੀ, ਸਟੋਰੀ ਲਾਈਨ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਸੀ, ਐਕਟਿੰਗ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਸੀ, ਤੋਂ ਮਿਊਜ਼ਿਕ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਸੀ। ਸੋ ਸਭ ਨੂੰ ਵੇਖਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਸਿੱਖਣ ਨੂੰ ਮਿਲੇਗਾ ਕੁਛ। ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਕਿਹੜਾ ਟਰੂ ਲਵ ਹੋਇਆ? ਇੱਕ ਵਾਰ ਜੇ ਕਿੰਨੀ ਵਾਰ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਹੋ ਜਾਏਗਾ। ਸੋ ਫਾਈਨਲੀ ਸਰ, ਅੱਜ ਉਹ ਦਿਨ ਆਇਆ ਕਿ ਜਦੋਂ ਮੂਵੀ ਰਿਲੀਜ਼ ਹੋਈ ਹੈ, ਕੀ ਫੀਲਿੰਗਸ ਨੇ? ਬਹੁਤ ਅਲੱਗ ਅੱਛਾ ਲੱਗ ਰਿਹਾ ਕਿ ਇੱਕ ਪਰਦੇ ਪੇ एक जो चीज़ें क्रिएट की है वो आज पब्लिक के सामने हैं और पब्लिक इसको सराह रही है जी। अच्छा लग रहा है। इस पल का बेसब्री से आपको इंतज़ार था, तो फुल देखा कि हमने जो आप दिखाना चाहते हैं वो चीज़ दिखी है फिल्म। यस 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 यस, जो मैसेज देने की कोशिश की गई है। अब आपने जिस मूवी के सीन ज़्यादातर मोस्टली पंजाब में कवर किए हुए हैं, तो कितनी आपको डिफ़िकल्टी आई, क्या सबसे खास लगा पंजाब में? मुझे कोई ऐसी कोई खास डिफ़िकल्टी नहीं आई है, और लेकिन जो सब्जेक्ट है वो पंजाब का, क्योंकि ये प्यार का सब्जेक्ट है और यहाँ पे लोग भी बहुत शोणे हैं, जो जैसे बोलते हैं अपन, तो और जो लास्ट में मैसेज ये है कि प्यार अमर रहता है, प्यार कभी टूटता नहीं है, प्यार अमर रहता है। तो आपको मजनू ही टाइटल क्यों आपने चूज किया, इसके पीछे कोई खास रीजन है? उसको पिंक कलर में आपने वो लोगों को मजनू, अगर मजनू नाम है तो लोग आएंगे, तो इसलिए फिल्म का नाम हमने मजनू सेलेक्ट किया कि ताकि लोग अट्रैक्ट होए, आए और हमारा सब्जेक्ट देखें। तो टाइटल सर क्लियर होता है कि ये एक प्रेम कथा के ऊपर आधारित है, प्रेम के ऊपर भी। यस यस यस, एक यस यस, एक अधूरा प्रेम है जो इसके बाद में भी हमारी एक कहानी है जो आने वाली है। कब तक वो आ सकते? नहीं, वो अभी जस्ट इस फिल्म की सफलता के ऊपर है और इमीडिएटली रेडी है स्टोरी। तो सर आप क्या कहना चाहोगे? बस पब्लिक का प्यार मिले, हमारी फिल्म अच्छी चले, फिर हम प्रयास करेंगे और पब्लिक को और खुश करने की प्रयास करेंगे। जैसे कि हीरोइन और हीरोइन को किस बेस पे आपको चूज़ किया गया? आपने देखा कि पहले वो ज़्यादातर जो प्रीत भाट है वो एक्शन मूवी के लिए जाते हैं, तो फिर उसका उनको आपने प्यार में कन्वर्ट किया और प्यार के रिलेटेड ही एक जो नया कॉन्सेप्ट लेके आए हो। जी ऐसा है कि प्यार किसी से हो सकता है, ठीक है, लेकिन कुछ मजबूरी में भी प्यार करना पड़ता है जी। तो यहाँ पे मजनू जो हमारा होता है, एक मजबूरी में उसने जिस लड़की को प्यार करता है, बचपन का प्यार था, मजबूरी में उसने कनाडा जाने के लिए उसने इस लड़की से प्यार की, शादी की, लेकिन लास्ट में उस लड़की, जो लड़की से वो प्यार करता था, जो बचपन की जो उसकी दोस्त थी, उसने उस प्यार को साबित करने के लिए अपनी जान की कुर्बानी दी। तो बाकी किसी के लिए अपने प्यार की कुर्बानी देना कोई इजी नहीं है। जब जो आपको स्क्रिप्ट उसमें हमको दिखाई थी, ये वो किरण है, तो उनका क्या रिएक्शन था सबसे पहले? वो बहुत एक इमोशनल चीज़ है कि भाई वो उनको बहुत अलग ही लगा कि भाई ये चीज़ तो आगे जाके कुछ भी बन सकती है जी। होप कि ऑडियंस लाइक करे इसको वैसा, ये सब्जेक्ट को वैसा, और ज़्यादा से ज़्यादा ऑडियंस देखे मूवी वैसे। यस, आपके राइटर ने कैसी पिक्चर लिखी? काफ़ी उमदा। कैसे सर जी, आपको खुद को भी प्यार हुआ तभी आपने इतनी फील के साथ उसको जो लाइनअप कर दिया? नहीं नहीं, प्यार की बातें कही जाती हैं, प्यार की बातें सुनाई जाती हैं, लिखी जाती है, लेकिन प्यार निभाई नहीं जाती। हाँ। ये प्यार निभाने की कहानी है मजनू। हाँ। बस तो कभी आपको भी प्यार हुआ लाइफ में? रोज होता है। एक बार या कितनी बार हुआ? क्या है? बार बार स्टोरी से प्यार हुआ। बस स्टोरी से प्यार होता है। सो मजनू दे विच मजनू दा किरदार निभाने वाले जिहड़े कि प्रीत भाट ने रियल लाइफ दे विच कीमे ने, अते कीमे दा हुण उहनां दा जिहड़ा रिस्पोंस हैगा या मूवी दे विच, ते उहनां नाल गलबात करन दी कोशिश करदे। प्रीत जी, सब तो पहले कंग्रेचुलेशन। थैंक यू सर, थैंक यू सो मच। तो कीमे दा लग रहा है तुहाडी ग्रैंड पर्दे दे उपर जिहड़ी फिल्म धमाला पा रही है? लॉकडाउन तो बाद मेरी पहली मेजर रिलीज़ कह सकते हैं इनू, ते बड़ा चंगा लग रहा, खुशी तो है ही है, थोड़ा थोड़ा डर भी लग रहा है, मैं चाहता कि लोगों को पसंद आवे। फिल्म तो पहला प्रीमियर तो पहला देखने तो पहला थोड़े इमोशनल से सारे, वो इसी करके सी कि उस बहुत मेहनत लगती है एक फिल्म बनाने, तो जो चीज़ नू थोनों पसंद आ रही है, ऑडियंस को पसंद आ रही है, तो वधिया क्यों। जो हम प्यार की स्टोरी के उपर तुम यह किरदार निभाया, एक्चुअल प्रीत प्यार हो? हाँ, होया सी प्यार, ताही सीन पूरा 100% नहीं, इदा नहीं होंगे
क्योंकि कई काम ने फिल्मों से जो किए मैं कदे नहीं किए लाइफ च तो एक्शन तुम मनो कि मैं अज तक मेरी लड़ाई नहीं हुई कदम लाइफ एक्शन नहीं किया असल मैं कोई सो चंगी गल है पर इतने ठा ठाटे मार रहे कैमरे लिए सब कुछ कर लेंगे कैमरे तो ऑटोमैटिकली हो जाती है चीज़ें तो प्रीत के अकॉर्डिंग एक्चुअल च लव है कि मेरे अकॉर्डिंग प्यार सब कुछ है सिर्फ वह एक रोमांटिकली नहीं कह रहा काम को लैके अपने अपने परिवार को लैके माँ प्यो लैके हर चीज़ प्यार दे विच काउंट होंदी है सो मेरे अकॉर्डिंग प्यार सब तो पावरफुल इमोशन है जेड़ा बंदे नू लाइफ च प्यार मिलता है उदी लाइफ सक्सेसफुल है तो जिवें मजनू दे नाल लैला दा जिक्र होंदा हैगा उहदे कोल तां इक लैला सी तुहाडे कोल फिल्म दे विच दो सीगियां ज़्यादा प्यार किन्ना सीगा ये तो हुण दोनों नाल ही सीगा वैसे कितना ना कितें पर फिल्म जब तुसीं देखोगे पूरी तो तुहानूं पता लग जूगा किहदे नाल ज़्यादा प्यार सीगा बाकी जिस तरह के नीचे किरदार निभाया है ये हूँ तुहाडी फैमिली भी देखिए कि फादर साहब भी कितने कितने अपने बेटे से माण महसूस करते हैं पहला उन्होंने जो मूवी देखी तो सब तो पहला उन्होंने की गल की उन्होंने कहा कि यार मैंने तो लगता कि थोड़ी जो पंजाबी फिल्म तुम बनाते हो कमेडी से ज़्यादा फोकस होगा ड्रामे से ज़्यादा फोकस होगा मैं नहीं पता जी तुम इमोशनल खेडे हो या म्यूजिक इन्ना वधिया सी इन्ना वधिया फिल्म च लग रहा है सो उन्होंने रिव्यू यही कि वैल डन तो जिम्मे हम तुम पहले जो एंटर करनी थी मूवी के तो अभी काफ़ी इमोशनल थे किस गल तो लैके थे जो हम बाहर आए तो वो खुशी च लगती है बाकी मैं असल जी बहुत मेहनत की है सिर्फ मैं नहीं हर बंदा जो फिल्म लाइन जाता बहुत मेहनत करता मैं सिर्फ अपनी गल कर सकता तो बड़ा चंगा लगता जो इदा स्टेज मिलती है प्रीमियर्स होंगे ने अपनी फिल्मों के अपने टैलेंट दिखाने का मौका मिलता है सो चंगा लगता सो वो कितने ना कि इमोशनल इसलिए बिकॉज डैड नाल खड़े सके तो कई बार हो जाती चीज़ा असं थोड़े इमोशनल जे इंसान हाँ तो बाकी जिम्मे प्यार की स्टोरी निभाई हैगी एक्चुअल प्यार है अब की जनरेशन देखने है हो सकता गिनती थोड़ी घट गई हो पर जो प्यार करते हैं बड़े कई बार कमाल कर देंगे सो असी भी कुछ कोशिश की उस हद तक प्यार दिखाने की पर हाँ असल भी यह किस्से कई सुने थैंक यू गलबात करने के लिए बाकी जिस तरह के नाल प्रीत बार जी ने गलबात की उन्होंने जिक्र किया कि बाकी एक्चुअल जो कि प्यार हैगा उन्होंने वालों भी अपना जो कि मूवी के 100% देने की कोशिश की गई बा कमाल उन्होंने वालों अदाकारी इस फिल्म की गई है सो तुम भी एक बार जरूर यह मूवी देखियो अपने जी उस मूवी तो बाद राय हैगी कमेंट्स भी जरूर साझी करो प्रीत कहना चाहवा जिस तरह अदाकारी देखी है सो बाकी बाकमाल रोल किया गया है सो की फीलिंग अज दिन आया है जी मूवी अज वे पर्दे उपर रिलीज हुई बहुत वधिया सर बहुत वधिया लग रहा है एक लाइक सपना ही होंदा है आई विश कि दुनिया विच हर एक बंदे दा सपना पूरा होवे अज मेरा होया बड़िया कुड़िया ने जड़िया कोशिश कर दियां ने कि असी इदा करिए असी इदा बढ़िया इत्थे भी एक दो कुड़ियां सीगियां मैनूं पुछ रहियां सीगियां मैं परमात्मा नूं कहनी हां कि तुसी उहनां दे भी सपने पूरे करो ते साडे भी जिदा तुसी सपने साकार कीते ने बई मैं तां बस परमात्मा दा शुक्र है नकोदर वाले बाबा जी मेरे माँ बगलामुखी जी सारयां नूं बहुत बहुत धन्यवाद तो बाकी जो स्क्रिप्ट पढ़ी थी सब तो पहला की मन दे विच आया कि बाकी ये रोल नहीं पा सकते हैगे एक्चुअली मैनू बड़ा डर जा लग्या सीगा क्योंकि इहदे च दो तरह के मैनू कैरेक्टर प्ले करने सीगे लाइक एक तो मैनू किते भी चुलबुला जिही है मैं बस लड़ाकणी है एक तरह की एक फिर कई इन्ना ज़्यादा इंटेंस हो जाना है कि लाइक मतलब किदा करांगे ऐ सोच रही सी मैं कि इन्हूं निभा पावांगी कि नहीं निभा पावांगी बट तुसी सारे इन्ना प्यार दे रहे हो मैनू इदां लग रहा है कि मैं किते ना किते दसां च एक नंबर मैं अपने आप नूं दे सकदी आ तो देखिया कि जदों मूवी प्ले हो रही सीगी तां जदों तुहाडा सीन आया तां काफ़ी ज़्यादा उत्थे ताड़ियां बजियां उस समय माण महसूस होया बाकी जो मैं करना चाहती थी हो गया एक्चुअली बहुत अच्छा लग्या मेरा सीन जदों आए ने ते ऑडियंस ने सारे जिन्हें भी आए ने इत्थे माणयोग उन्होंने इन्ना हुंगारा दिता इन्ना प्यार दिता मैं तो मैनू तो भरोसा ही नहीं होया कि मेरा ही सीन चल रहा सीगा मैं बड़ी कोशिश की है कि मैं कितने ना कितने वधिया कर सकां ऐसा लग रहा है कितने ना कितने आपां थोड़ा बहुत वधिया कीता है बाकी किसे अपने प्यार दे खुशी दे लिए अपने आप नूं कुर्बान कर देना ये जदों आप उस प्यार दे विच गुजरे होंगे करैक्टर दे विच खुब जाने हैं उदों ही आप कर सकते चीज़ भी बिल्कुल बिल्कुल इतने देखो हर एक तिना के तिने करैक्टर ने एक दूजे को अपने आप ने प्यार नूं कुर्बान किया अपने प्यार लिए अपने आप नूं कुर्बान किया सो मैं सारे तीनों करैक्टर्स का बहुत बहुत मतलब लाइक जे तीनों करैक्टर नहीं होंगे तो शायद मैंने फिल्म ना मैं करती बिकॉज ये इमोशन दिखाए गए तुहाडे अकॉर्डिंग हुण लव दी प्यार दी एक्चुअल डेफिनेशन की प्यार दी डेफिनेशन यही है कि भाई प्यार ट्रू लव नेवर डाइज सो मजनू नू ते मजनू बनाना ही पौगा है ना मजनू मेरे पीछे मजनू है मैं मजनू पीछे मजनू है माही भी मजनू पीछे मजनू तो एक डायलॉग हो जाए
इश्क वल्ला बड़ा ही तड़पाउंदा है किसी दे प्यार लई अखां तरस के फरियाद कर दियां ने किसी दे इंतजार लई हर रूह कोलो मंगदी बस एक ही दुआ कदे आ भी जा सजना इस इश्क बेशुमार लई तुसीं सोच रहे होणे ना मैं किदा इंतजार कर रही हां है कोई कमला जा भोला जा लड़ाका जा मेरा मजनू मिलना चाहोगे मेरे मजनू नाल तो बाकी बा कमाल तुहाडी बेटी दी देखी है कि हुण एक बेटी तो एक स्टार बन गई हैगी किवें लग रहे तुहानू बहुत अच्छा दस नहीं सकते इन्नी खुशी दित्ती परमात्मा ने ਅਸੀਂ ਦੇਖਿਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਭਾਵੁਕ ਵੀ ਹੋ ਗਏ ਸੀ ਤੁਹਾਡੀ ਵੀ ਅੱਖਾਂ 'ਚ ਹੰਝੂ ਆ ਗਏ ਹਾਂਜੀ ਤਾਂ ਸ਼ੁਰੂ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਸੀ ਕਿ ਬੇਟੀ ਐਕਟਰ ਬਣੇ ਜਾਂ ਡਾਕਟਰ ਬਣੇ ਜਾਂ ਐਕਟਰ ਬਣੇ ਦੋਵਾਂ 'ਚ ਇੱਕ ਜੀ ਲੇਕਿਨ ਐਕਟਰ ਬਣ ਗਈ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੀ ਮਿਹਰ ਹੋਈ ਅੱਜ ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਮਾਤਾ ਰਾਣੀ ਦੀ ਮਿਹਰ ਹੋਈ ਹੈ ਬੇਟਾ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਵੇਂ ਲੱਗੀ ਆਪਣੀ ਸਿਸਟਰ ਦੀ ਇਹ ਮੂਵੀ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਲੱਗੀ ਹੈ ਉਹਦੇ ਗਾਣੇ ਸੌਂਗ ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਹੈ ਬਹੁਤ ਪਿਆਰੀ ਮੂਵੀ ਹੈ ਮਤਲਬ ਇਮੋਸ਼ਨਲ ਪਿਆਰ ਸਭ ਕੁਝ ਦਿਖਾਇਆ ਗਿਆ ਫਰੈਂਡਸ਼ਿਪ ਦਿਖਾਈ ਗਈ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਔਰ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਮਿਊਜ਼ਿਕ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਫਾਈਟਿੰਗ ਸੀਨ ਵੀ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਹੈ ਮਜਨੂੰ ਦੀ ਐਕਟਿੰਗ ਵੀ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਅੱਛੀ ਹੈ ਫਾਈਟਿੰਗ ਸੀਨ ਮੈਨੂੰ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਅੱਛੇ ਲੱਗੇ ਫਾਈਟਿੰਗ ਸੀਨ ਬੈਸਟ ਸੀਗੇ ਹਾਂ ਸਹੀ ਗੱਲ ਹੈ ਐਕਟ ਮਾਰ ਕੇ ਵਿੱਚ ਐਕਟਿੰਗ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਨਹੀਂ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਦੀ ਲੱਗੀ ਮੂਵੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸ਼ਾਨਦਾਰ ਸੀ ਮੂਵੀ ਜੀ ਬਾਕੀ ਐਂਡ ਇਜ਼ ਅ ਜਾਈ ਥੋੜਾ ਹਾਂ ਥੈਂਕ ਯੂ ਡੈਮ ਮੇਰਾ ਵੀ ਤੁਸੀਂ ਵੀ ਦੇਖੀਏ ਕਿਵੇਂ ਤੁਹਾਡੀ ਲੱਗੀ ਕਿ ਬੇਟੀ ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਕਿ ਇੱਕ ਸਟਾਰ ਬਣ ਗਈ ਹੈ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਵੱਡੇ ਪਰਦੇ ਦੇ ਉੱਪਰ ਇਹਨੇ ਡੈਬਿਊ ਕੀਤਾ ਬਾਬਾ ਜੀ ਨੇ ਬਾਰਾ ਫੇਰ ਦੇਖਣ ਆਣਾ ਵਾ ਸਾਰੇ ਪਰਿਵਾਰ ਨੇ ਫੇਰ ਆ ਬਾਬਾ ਜੀ ਨੇ ਇੱਕ ਅੱਜ ਦੇ ਦੌਰ ਦੇ ਵਿੱਚ ਧੀਆਂ ਨੂੰ ਨਾ ਹਲੇ ਵੀ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਨੇ ਬਹੁਤ ਸਮਝਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਤੁਸੀਂ ਕਹਿਣਾ ਚਾਹੋਗੇ ਨਹੀਂ ਮੈਂ ਤਾਂ ਇਹੀ ਕਹਿੰਦੀ ਕਿ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਟਾਈਮ ਦੋ ਵਕਤ ਦੋ ਬਾਹਰ ਅੰਦਰ ਦਾ ਬੱਚੇ ਖੁਦ ਹੀ ਸਮਝਦਾਰ ਨੇ ਅੱਜ ਕੱਲ ਅਸਲ ਅਸੀਂ ਰੋਕੀਏ ਇਹ ਸਾਡੀ ਗਲਤੀ ਆ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਸਾਰਾ ਪਤਾ ਅਸੀਂ ਬਾਹਰ ਅੰਦਰ ਕੀ ਕਰਨਾ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਰਹਿਣਾ ਔਰ ਜਿਹੜੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਖਿੱਚ ਕੇ ਰੱਖਦੇ ਆ ਮਾਪੇ ਫਿਰ ਉਹ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ ਜਾਂਦੇ ਬੱਚੇ ਨਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਰਾਹ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਕਰੋ ਆਪਣਾ ਸੰਭਲ ਕੇ ਇੱਜ਼ਤ ਮਾਣ ਨਾ ਕਰੋ ਇੱਜ਼ਤ ਮਾਣ ਰੱਖ ਕੇ ਜਿੱਥੇ ਮਰਜ਼ੀ ਘੁੰਮੋ ਦੇਖੋ ਮੇਰੀ ਬੱਚੀ ਕੱਲੀ ਬੰਬੇ ਰਹਿੰਦੀ ਆ ਤੇ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਇਸ 'ਤੇ ਮਾਣ ਆ ਕਿ ਸਾਰੀਆਂ ਬੱਚੀਆਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਮਾਪਿਆਂ ਨੂੰ ਸੁਖੀ ਰੱਖਣ ਪਰਮਾਤਮਾ ਨੇ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਕੰਮ ਦਿੱਤਾ ਹੈ ਬੱਚੀ ਨੂੰ ਅੱਜ ਉਹ ਦਿਨ ਆ ਗਿਆ ਘੜੀ ਜਿਹੜੀ ਕਿ ਬੇਸਬਰੀ ਨਾਲ ਉਡੀਕੀ ਜਾ ਰਹੀ ਸੀ ਕਿਵੇਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕੀ ਫੀਲਿੰਗਸ ਹੈਗੀਆਂ ਨੇ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਜੀ ਪਿਕਚਰ ਅੱਛੀ ਬਣੀ ਹੈ ਇਮੋਸ਼ਨਲ ਪਿਕਚਰ ਹੈ ਲੋਕ ਪਸੰਦ ਕਰਨਗੇ ਮਿਊਜ਼ਿਕ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ ਕਿ ਮਿਊਜ਼ਿਕ ਅੱਛਾ ਹੋਏ ਗਾਣੇ ਅੱਛੇ ਨੇ ਸਭ ਕੁਝ ਅੱਛਾ ਪਿਕਚਰਾਈਜ਼ ਵਧੀਆ ਹੈ ਡਾਇਰੈਕਟਰ ਨੇ ਆਪਣਾ ਚੰਗਾ ਕੰਮ ਕੀਤਾ ਐਕਟਰਸ ਕਿਰਨ ਸ਼ੇਰਗਿੱਲ ਸਪੈਸ਼ਲੀ ਅਤੇ ਪ੍ਰੀਤ ਬਾਠੋਰ ਨੇ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਕੰਮ ਕੀਤਾ ਆਪਣਾ ਜੋ ਇੱਕ ਸਬਜੈਕਟ ਸੀ ਉਹਨੂੰ ਚੰਗਾ ਨਿਭਾਇਆ ਡਾਇਰੈਕਟਰ ਨੇ ਚੰਗਾ ਕੰਮ ਕੀਤਾ ਮਿਊਜ਼ਿਕ 'ਚ ਤੁਸੀਂ ਸੁਣੋਗੇ ਜੋ ਅਸੀਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਆਪਣੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਵਧੀਆ ਕਰਨ ਦੀ ਅਤੇ ਬਾਕੀ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਸਭ ਕੁਝ ਹੁੰਦਾ ਕਿ ਪਿਆਰ ਹੋ ਜਾਣਾ ਫਿਰ ਉਸਦੇ ਨਿਭਾਉਣਾ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਬੰਨ੍ਹ ਕੇ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਮੂਵੀ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਵੀ ਦੇਖਿਆ ਕਿ ਹਰ ਜਿਹੜਾ ਕਰੈਕਟਰ ਹੈ ਉਹ ਬਾਖੂਬੀ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਨਿਭਾਇਆ ਗਿਆ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਲੱਗੀ ਬੇਹੱਦ ਖਾਸ ਬਸ ਤੁਹਾਨੂੰ ਚੰਗੀ ਲੱਗੀ ਤੁਸੀਂ ਵਧੀਆ ਰਿਵਿਊ ਦਿਓ ਵਧੀਆ ਰਿਵਿਊ ਦਿਓ ਪਿਕਚਰ ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜੇ ਮੀਡੀਆ ਹੈ ਮੀਡੀਆ ਹੀ ਸਾਨੂੰ ਦੱਸ ਸਕਦੀ ਹੈ ਕਿ ਵਧੀਆ ਰਿਵਿਊਜ਼ ਨੇ ਅਗਰ ਮੀਡੀਆ ਨੇ ਪਾਸ ਕਰਤੀ ਤਾਂ ਪਿਕਚਰ ਪਾਸ ਫਾਈਨਲੀ ਤੁਸੀਂ ਇਹ ਇਸ ਫਿਲਮ ਦੀ ਸਟਾਰ ਕਾਸਟ ਅਤੇ ਨਾਲ ਹੀ ਜਿਹੜੀ ਆਡੀਅੰਸ ਇਸ ਫਿਲਮ ਨੂੰ ਦੇਖਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਬਾਹਰ ਆਈ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਕਿ ਅਨੁਭਵ ਸੁਣਿਆ ਹੈਗਾ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਿਲਮ ਦੇਖਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫੀਲ ਹੋਇਆ ਅਤੇ ਕਾਫੀ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਨੇ ਬੇਹੱਦ ਖੁਸ਼ ਨਜ਼ਰ ਆਏ ਨੇ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਕਿ ਬਾਖੂਬੀ ਜਿਹੜੇ ਕਿਰਦਾਰ ਨੇ ਨਿਭਾਏ ਗਏ ਨੇ ਇਸ ਫਿਲਮ ਦੇ ਵਿੱਚ ਸੋ ਕੱਲ੍ਹ ਇਹ ਫਿਲਮ ਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਗ੍ਰੈਂਡ ਓਪਨਿੰਗ ਹੋ ਜਾਣੀ ਹੈ ਅਤੇ ਦਰਸ਼ਕ ਇਸ ਫਿਲਮ ਨੂੰ ਸਿਨੇਮਾ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਵੀ ਇੱਕ ਵਾਰ ਇਹ ਮੂਵੀ ਦੇ ਜ਼ਰੂਰ ਦੇਖਣ ਜਾਇਓ ਅਤੇ ਕਮੈਂਟਸ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੇ ਵਿਚਾਰ ਜ਼ਰੂਰ ਸਾਂਝੇ ਕਰਿਓ ਕਿ ਮੂਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਵੇਂ ਦੀ ਲੱਗੀ ਮੈਨੂੰ ਇਜਾਜ਼ਤ ਧੰਨਵਾਦ